संगवारी हो, लकर धकर हमर भैया देख ले रहा फूफू, अउ जेला जानत हो आप मन छत्तीसगढ़ म फूफू के नाम से, लेकिन नाम हवे अनिल सिन्हा जी। अउ लकर धकर पहुंच गे रहिस हे राज टाकीज पिक्चर देखे बर का टीना टप्पर। तो स्वागत है सर हमर तड़फड़ म फिर से आप मन के 3 महीना बाद। बहुत बहुत धन्यवाद भाई। और हमर सुपरस्टार अमलेश नागेश भाई के फिल्म टीना टप्पर लगे हे राज टाकीज मा, त देखे बर आए रहेन। बहुत सुघर, बहुत भरपूर कॉमेडी फिल्म बनाए हे, तो आप सब झन मन आओ, फिल्म ला देखो और मया दुलार जरूर दुहू। अमलेश नागेश के जो कैरेक्टर आप मन यूट्यूब मन मा देखे हो, वैसने कैरेक्टर आप मन ला थिएटर मा देखे बर मिलही। हमन जानबो कि अमलेश भैया के ये फर्स्ट पिक्चर रहिस हे, जो कोई कारणवश पिक्चर ह रिलीज नहीं हो पाए रहिस हे। हाँ। और आप तो खास, मतलब दोस्त हरव, एक भाई के रूप में साथ में ही रहिथव अमलेश भैया के, तो ये पिक्चर के थोड़ा जानकारी देतव, का कारणवश रहिस हे तो रिलीज नहीं हो पाए रहिस हे? अब कुछ कुछ रथे, जैसे पिछले बार रहिसे सेम हीरो सेम डेट पे आत रहिसे तो क्लैश होत रहिसे, तो वो वजह से हो सकथे कि आगे पीछे होइसे, काबर कि जो अंदर के बात है वो अतिक ला तो मैं नहीं जानों और पूछना अच्छा भी नहीं लगे, काबर कि जब आही तब हमन अपन भाई के पिक्चर ला देखबो। एके डेट म आतिस त इहाँ जातेन, ओकर बाद उहाँ जातेन। अच्छा, अच्छा, हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्रीज ला का हो गए हे सर कि पार्ट 1 से लेके अब पार्ट 2 लाए बर धर ले हे? अब देखो, कई बार ऐसे होथे कि नाम भी बहुत मायने रखथे। कई बार आदमी के माइंड में एक बार बात आ जाथे कि ये पिक्चर देखे रहे, तो वही नाम रखे से फायदा ये होथे कि प्रमोशन में इजी जाथे कि ओकरे पार्ट 2 आथे। अब वो स्टोरी सेम रही या नहीं रही, वो अलग बात है, बाकी नाम की ये फायदा रथे कि प्रमोशन में इजी हो जाथे। जी, जी। वैसे तो छत्तीसगढ़ के पिक्चर चाहे कोनो बनाए, छत्तीसगढ़ के नाम होना चाहिए, यही हमन के मकसद रहिथे। लेकिन सर, हमन पिछले 3-4 दिन से देखत हन सोशल मीडिया म डोली लेके आजा ला लेके और टीना टप्पर के ऊपर पोस्टर, टीना टप्पर के पोस्टर चिपका दे रहिस हवे डोली लेके आजा के ऊपर, जेकर बर बहुत माहौल गरम हो गए रहिस हे सोशल मीडिया म, बहुत कंट्रोवर्सी चलत रहिस हे, तेकर बारे में आप मन कुछ बताना चाहो? बिल्कुल, ये अब देखो, छत्तीसगढ़ में लिमिटेड जगह ही रथे जहाँ पोस्टर चिपकाए जाथे, लेकिन अगर कोई दूसरा फिल्म के पोस्टर चिपकाए गे हे तो मोला लगथे कि ओकर आजू बाजू में जो जगह खाली रथे वहाँ चिपकाना चाहिए, ना कि ओकर ऊपर। जैसे हमरो फिल्म आए रहिसे दस्तावेज, ओकरो ऊपर दूसरा फिल्म के पोस्टर मन चिपका दे गे रहिन, तो ये थोड़ा लगथे कि यार, जो पिक्चर चलत हे ओकर ऊपर एटलीस्ट ना चिपकाए, आजू बाजू कर दे दोनों के, तो आपके भी काम हो जाए और यहू काम हो जाए। तो छोटे सी इंडस्ट्री है, मिलजुल के काम करना चाहिए। अभी तो हमर छत्तीसगढ़ ह पिछले 2 साल से बहुत क्रेज में आ गए, हर हफ्ता पिक्चर देथे छत्तीसगढ़ी भाई। तो एकर बारे में आप मन बताओ कि अब फिल्म चीज ह तो बहुत बड़े हो गए, ऐसे लगथे हमर छत्तीसगढ़ के, काबर हर हफ्ता पिक्चर रिलीज होथे। बिल्कुल, ये बहुत अच्छा बात है। यहाँ के कलाकार मन बर भी बहुत अच्छा बात है कि उनकर मन रोजगार के जो, का बोलना चाहिए, माध्यम। माध्यम बढ़त जात हे और फिल्म ज़्यादा बनही तो रोजगार भी ज़्यादा बढ़ही, तो ये अच्छा चीज़ है। और फिल्म ला चलना भी चाहिए, काबर कि प्रोड्यूसर के पैसा भी निकलना चाहिए। तो बस ये है कि बहुत अच्छा चीज़ है हमन जैसे कलाकार मन बर कि ज़्यादा से ज़्यादा फिल्म बनत हे। अच्छा सर, अभी तक आप मन डोली लेके आजा पिक्चर देखे हो कि नहीं देखे हो? मैं एक शूटिंग में व्यस्त होके कारण नहीं गए हूँ, लेकिन बिल्कुल जाहूँ अभी। तो देखे हो संगवारी हो, तड़फड़ लकर धकर तो मैं पहुँच गए रहा हूँ राज टाकीज में, जहाँ पे हमन ला मिलिस हमर फूफू अनिल सिन्हा जी ह। और आप मन मोला बोले रहो कमेंट करके कि भाई अनिल सिन्हा जब मिली तो ये बात ला पूछबे, ऐसे कहिके तो मैं पूछ डारे हूँ और आप मन के जवाब मिल गए। और देख ना, अभी लाइक नहीं करे कहीं तो। हाँ, बिल्कुल, लाइक, कमेंट, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। हाँ, तड़फड़। मया दुलार बनाए रखो। हाँ। तड़फड़ छत्तीसगढ़। राम राम, जय जोहार।